कैसे हो बबुआ लोग? हम आ गए हैं दूसरा वीडियो लेके। आइ हम लोग पढ़बै रासायनिक समीकरण के संतुलित करे ले, ठीक छै ना? तो चला, हेडिंग लगबै कियो तो सब लोग हेडिंग लगैयो, रासायनिक समीकरण को संतुलित करे। ई एग्जाम में आवे ही के, समझ लो। तो एकरा हम लोग संतुलित करे ले सिखबै। तो संतुलित करे के थोड़ा सा पहले एक रूल बता दै छियो। हम लोग करबै heat and trial method. Heat and trial method से हम लोग एकरा बनेबै, समझ लो। तो हीट एंड ट्रायल मेथड, तो एकरा में की करबै? डायरेक्ट हीट करबै और डायरेक्ट बन जेतै। तो बस कुछ नहीं, थोड़ा सा रूल कुछ नहीं छै, रूल फुल कुछ नहीं होइ छै। तो एकरा में करै की छिकै? सबसे पहले हम देखबै कि जे धातु होतै ने, पहले ओकरा संतुलित करबै। धातु के बाद अधातु के करबै संतुलित। ओकर बाद हम लोग ऑक्सीजन के करबै। ऑक्सीजन के बाद करबै हाइड्रोजन। तो सबसे अंतिम में हाइड्रोजन के संतुलित करबै। बस इतने तोरा ध्यान में रखे की को और आराम से बन जेता, बुझलो? तो चलो, एक क्वेश्चन दै छियो बनबै ले, थोड़ा बनबो। ते जिंक होलै आ प्लस में HCl होलै, तो जिंक क्लोराइड हो जेतै आ प्लस में हाइड्रोजन गैस हो जेतै। जल्दी से एकरा संतुलित कराते। देखो, एकरा कहै छियै धातु, एकरा कहै छियै ई Cl के कहबै अधातु, ठीक ना? अब जल्दी से, और ई हाइड्रोजन के सबसे लास्ट में देख के बनेबै। तो देखो, इन्ने इन्ने जे छै ने, जिंक क्या गो छै? एगो। इन्नहियो जिंक क्या गो छै? एगो। तो जिंक के तऽ लफड़े खत्म हो गेलो। अब दोसर छौ अधातु। अधातु होलै ई होलै क्लोरीन। इन्ने छै दूगो और इन्ने छै एगो। एकरा आगे लगा के कुछ भी अगर बदलै के छै, कुछ भी बदलै के छै, 1, 2, 3, 4 कुछो करे के छै, तो जो भी हमरा पास होतो, ओकर आगे लिखबै। बस इतना ध्यान रखे के छै। ई देखो, दूगो क्लोरीन हो गेल। अब हाइड्रोजन जरा देख, चेक करे छियै। तो देखो, जब भी कुछ लिखबै तो फेर से मिलाय लेबै। तो मिलाय लै छियै। जिंक इधर एगो होलै, इधरो जिंक एगो। अब देखो, क्लोरीन इधर 2 हो गेलै, 2 एकम 2 हो गेलै। तो इधरो जे छै ने, क्लोरीन क्या गो रहै? 2 गो। अब देखो, अब कोन चीज बच गेलै? हाइड्रोजन। हाइड्रोजन 2 गो छै, तऽ इधरो 2 गो। ई हो गेलै बैलेंस, बुझलो? जल्दी से उतारि ले। दूसरा क्वेश्चन दै छियो, तुरंत बनबो। एकरा कहबै लोहा। एकरा की कहै छियै? लोहा, यानी आयरन। एकरा अंग्रेजी में आयरन बोलल जाइ छै, लोहा। एकरा पानी बोलै छियै, H2O के पानी। एकरा कहबै आयरन ऑक्साइड। आयरन कहो या लोह ऑक्साइड कहो, ऑक्सीजन हो गेलै ऑक्साइड, तो आयरन ऑक्साइड एकरा बोलबै नाम। और ई हो गेलै पानी। सॉरी, पानी नहीं बनता है, एकरा हाइड्रोजन गैस होते। कौन चीज होता है? हाइड्रोजन गैस। तनी जल्दी से एकरा संतुलित करते, जल्दी से एकरा संतुलित करते। तो रूल हमरा कहै छै, पहले धातु के करबै। तो धातु एकरा में छै लोहा। तो लोहा देखो, इधर क्या गो छै? एगो। एन्ने क्या गो छै? तो ई हो गेलै ने, 3 लगल छै ने, एकरा 3 गो कहबै। तो देखो, एकरो आगे लगाय देबै 3 गो, तो 3 गो हो गेलै। अब जरा ध्यान दहो। अब देखो, एकर बाद देखो अधातु। तो अधातु एकरा में नहीं छै, तो ऑक्सीजन देख लै छी। ऑक्सीजन इधर क्या गो छै? इधर छिकै हन एगो और एन्ने छै 4 गो। तो 4 गो बड़ करे खातिर एकरा आगे 4 लगाय देबै। की लगाय देबै? 4। ई हो गेलै 4। आब देखो, लास्ट में कोन चीज हो गेलै? हाइड्रोजन। हाइड्रोजन जरा देखे छी, इधर की क्या गो छै? इधर ई के 2 गो और एन्ने छै। देखो, ई हो गेलै, ई दोनों गुना हो जेतै, यानी कि 4H2 एना लिखल छै ने, ई दोनों गुना है के 8 गो हो गेलै, यानी हाइड्रोजन के संख्या 8 गो। तो ओन्ने छै 2 गो, तऽ एकरो की करबै? 4 से कर देबै, तऽ 4 दूनी 8 हो गेलै बैलेंस, सिंपल। चलो, अगला क्वेश्चन बनबै छियै। 2 गो क्वेश्चन अबरी बार दै छियो, फटाक से बनैयो। चलो, 2 गो क्वेश्चन देलियो हन, जल्दी से ट्राई करते, ठीक छै? जल्दी से ट्राई करके बतबा तऽ कते एतै एकर आंसर। फटाक से ट्राई करो। चलो, हम बता दै छियो। इधर देखो, लोहा, आयरन ऑक्साइड कहबै। एकरा की कहबै? आयरन ऑक्साइड। अभी एकर पहले नाम लिख दै छियो, आयरन ऑक्साइड। एकर की नाम होता है? आयरन ऑक्साइड। एकर नाम छै एल्यूमिनियम, एल के एल्यूमिनियम कहै छै। 10मा में छौ तऽ तनी मनी इतना नॉलेज रखबे करबो, आ नहि तऽ धीरे धीरे सीख जेबो। अब देखो, ई एल्युमिनियम होले, तऽ एल्युमिनियम, एल्युमिनियम ऑक्साइड एकर नाम होले, ठीक छै? Are एकर नाम होले आयरन। लोहा कहो, आयरन कहो, जे बोले के छौ बोल दहो। देखो, इन्ने आयरन दू गो छै, तऽ इन्ने एकलौता छै, तऽ एकरा दू बनाय दहो। अब देखो, हाँ, अभी धातु एगो ई होले धातु। एल्युमिनियम भी धातुए ने होइ छथिन, तऽ एल्युमिनियमो धातु होले, तऽ इन्ने छै दू गो, तऽ एकरो दू करि दहो। आब देखो, ऑक्सीजन करे छै। ऑक्सीजन एन्ने कए गो छै? तीन गो। एन्ने कए गो छै? तीन गो। बैलेंस होइ गेलै, बनि गेलै बैलेंस। तीन गो एन्ने छै, तीन गो, बैलेंस होइ गेलै। आब देखो, हाइड्रोजन आर कुछ नहीं, सब देखो बैलेंस होइ गेलै। फेर से एक बार चेक कर लो। Fe दू गो, हाँ, Fe दू गो हो गेलै। ऑक्सीजन तीन गो, ऑक्सीजन तीन गो। एल्युमिनियम दू गो, एल्युमिनियम तीन गो। बैलेंस हो गेलै, संतुलित हो गेलै। चलो, एकरा तने दै छियै बेरियम क्लोराइड। एकरा बोलै छै Ba के बेरियम। Ba के की नाम होलै? बेरियम। आ Cl के की नाम होलै? क्लोराइड। और एकर नाम बोलो ते एल्यूमिनियम, एल्युमिनियम। अब देखो, SO4 के बोलै छियै सल्फेट, एल्युमिनियम सल्फेट, ठीक छै ने? SO4 के सल्फेट बोलै छियै। एकर नाम हो जेतै बेरियम सल्फेट। की नाम हो जेतै? बेरियम सल्फेट। एकर नाम एल्यूमिनियम, एल्यूमिनियम। और Cl लगे छै तऽ क्लोराइड बोलल जाइ छै। की बोलल जाइ छै? क्लोराइड। देखो, एकर नाम सब ध्यान में रखियो, बार बार एते याद हो जेतै, समझ लो। केमिस्ट्री में जते छै। अब जरा ध्यान देगा, BA क्या गो छै? इधर एगो छै, इधरो एगो छै, ठीक छै? ओकर बाद देखो, एल्युमिनियम के बैलेंस करै छियै। एल्युमिनियम धातुए छै अभी, धातु, इहो धातु होलै, इहो धातु होलै। तऽ एल्युमिनियम इधर दू गो छै, तऽ इन्ने एगो छै, तऽ एकरो दू गो करि दै छियै, दू गो हो गेलै। अब ध्यान दहो, अब एकरा में की करबै हन? अच्छा, धातु, धातु और धातु कोन कोन होलै, तोरा हम बता देबा। अब जरा ध्यान दियो। अब देखो, ई सल्फर होलै अधातु। सल्फर कोन चीज होलै? अधातु। अधातु सल्फर होलै। और ई क्लोरीन कोन चीज होलै? अधातु। क्लोरीन की हो गेलै? अधातु। तो क्लोरीनो अधातु होलै, क्लोरीन भी अधातु होलै। अब जरा ध्यान से देखो, पहले क्लोरीन के चेक कर लै छियै। इधर क्लोरीन क्या गो छै? दू गो। आ इधर क्लोरीन क्या गो छै? देखो, इधर जो हो गेलै ने, इधर हो गेलै तीन आ दू, तीन दूनी छह हो गेलै। क्या हो गेलै? गुना होइ छै। अभी तुरंत बतलियो, तीन दूनी छह हो गेलै। एकरो छह करबै तऽ यहाँ तीन करबै। जैसे ही तीन करबै, देखो, सब कुछ खेला बदलि जेतै। देखो, BA तीन गो हो गेलै, तीन क्या गो छै? एके गो। तऽ एकरो तीन गो करबै आ फेर से फेर कुछ भी बदलबै, फेर से चेक करबै की परिवर्तन एलै हन। अब देखो, तीन गो BA होलै, हाँ, तीन गो, BA तीन गो इधरो होलै। क्लोरीन तीन दूनी छह, क्लोरीन तीन दूनी छह, इधरो तीन दूनी छह हो गेलै। अब देखो, एल्युमिनियम। देखो, इधर क्या गो छै एल्युमिनियम? एल्युमिनियम एन्ने दू गो, इधरो दू गो छै। अब देखो, सल्फर के देख लै छियै। सल्फर देखो, अगर कहीं पर SO4 लगल छै ने, एना तीन लगल छै, तऽ एस के मतलब भी तीन होलै। और ओ देखो, इधर चार गो पहले छै, एकरा साथ गुना आ जेतै, तऽ ओ हो जेतै यहाँ पर 4 गुना 3 बराबर 12। एना कखनो देखबो कोनो क्वेश्चन में, तो तोरा एनाहिए मारे के छौ। हाँ, ठीक छौ, दिख रहलो हन। अब ध्यान दो, ऑक्सीजन हो गेलै 12 गो। ऑक्सीजन क्या गो हो गेलै? 12 गो। चार तिया 12। अब जरा ध्यान दो, सल्फर यहाँ पर क्या गो छै? तीन गो। तो सल्फर यहाँ देखो, आगे तीन गो, बैलेंस हो गेलै। तीन गो एकरा साथ तीन गो हो गेलै। अब देखो जरा, ऑक्सीजन, ऑक्सीजन देखो, चार तिया 12 छै, इन्ने कते छै? इहो बैलेंस हो गेलै। ई तऽ बैलेंस हो गेलै। अब कुछ करे, बस चेक कर लेलियै, संतुलित हो गेलै हन। तऽ ई रहा तोरा संतुलित करे के लिए। एक क्वेश्चन दै छियो होमवर्क रूप में, कर के लइयो। फिर कल एक नया वीडियो में मिलबै। कल हम लोग पढ़बै हन, की पढ़बै? रासायनिक अभिक्रिया के प्रकार। यहाँ से तोहर मजा अयतो एकदम। ई वाला एकदम ध्यान में रखियो, यहीं से एग्जाम में आबै छै। PB होइ छै, एकरा कहै छै लेड। एकर नाम होइ छै लेड नाइट्रेट। लेड नाइट्रेट एकर नाम होलै। NO3 के नाइट्रेट बोलबै, एकरा बोलबै हन PB के लेड। और एगो ऑक्सीजन छै तऽ मोनो कहल जाइ छै, एगो के मोनो कहै छै, मोनो ऑक्साइड कहलेतै। और एकरा कहबै नाइट्रोजन, की कहबै एकर नाम? नाइट्रोजन डाइऑक्साइड कह देबै एकरा, डाइऑक्साइड। चलो, ई तोहर होमवर्क रहल, ई तो बनाय के देखैयो, ठीक छै?